फेनी पाका के उपट गई हम बेटा तो सवेरे के बेरे रहे हम घर से आके दुकान पर बैठल रहे तो जाहिर भाई 2-3 आदमी के लेके गई दुकान यहाँ के गनी एगो मिस्त्री वाला ना का नाम पुना जी एक मिस्त्री वाला ना छोड़ देवे के गिरवावे के तो हम कहली कि ट्रैक्टर नहीं खे ट्रैक्टर गई पर हम भगवा माल गिरावे आवता तो हम भेजता नहीं हम कहनी कथी के तो नहीं तो ये काम में बना लेते तो हम कहनी राजेश से पूछले बानी मुखिया जी से हम पूछे राजेश से पूछले बानी है मैं तो हम पूरा से बात हो गई बस हम अपन हाँ तो सुन यहाँ के जो बात कहनी बात हम अपन बात बताओ कंपनी का से पूछले बानी या तो हाँ पूछले बानी बात खत्म हो गई हो सामान यहाँ लोगों आदमी हमारा लगा ना तो यहाँ लोग कहनी कि छड़बता ले हम जुग के अपना आदमी से ले जाए कंपनी ले जाई आ ट्रैक्टर आई तो हम सामान सामान उसके बाद में हम चल गए बेटिया अपना काम में तो यहाँ से फोन गोल के कुछ लोग एक रोकता हाँ यहाँ हम पैसा दे जी ना कहीं हमरा से केहू नहीं के कह राय मसौदा हमरा से ना जानकारी बा ना केहू कहले बा पहिलका पंचायती हो रहे कागज बनल बा उसमें जितना लोग हो रहे सब लोग के फोटो कॉपी करा के एक कॉपी दियाई बा हमरो एक कॉपी मिलल बा जितना लोग गई रहे 50 गो लोग रहे 50 आदमी एक कॉपी अपन फोटो कॉपी भई आ सब लोग लेके चलाई काल वाला मामला में कुछो था नहीं कि 12:30 बजे के करीब में हम लोग फोन कैले सतर तिवारी के बेटे सभी जानता ध्यान दे सुनिए बात सब कोई सुने इस मुद्दा पर जो काल आप बात कहे वहीं पर फैक्ट है कि सहमति किया जाहिर भाई हमारा से आज से 1 महीना पहले कहल सब लोग के सहयोग बा काहे जुटले बा जिला पार्षद तैयार बड़न सब सामान देवेला बनवावेला हम कहने अच्छा में पर सोचे हम जाहिर भाई आग लगावे वाला काम ना कर परसों शाम के मोहताब हमरा लगे कहलन जे जी काहे दे घिचल बानी काम करत है हम कि ना करत है सब लोग तैयार बा रौरे दे घिचल बानी बन तो जाई बनवाई मरी खोजम जे हम वहाँ खड़ा होकर बनवा दी आ रौरा मारा मारी होखे लागत तो आके हम रौरा के छाप ली काम हम ना कर इतना हमारा मुँह से निकलल बा रौरा बनावे को बनवाई यो था ना रहे जो बिहाने से काले से काम लागी परसों शाम के बाद बोल सवेरे से काम लाग बड़ा पानी सब लोग कहत तो कहत ना कि कहले बा पाठवार बात बैठ के पाँच गो समाज रखबे उनु बाजी 5 गो समाज रखबे रोहित बैठ के बात विचार करी ते अलग हिसाब बा लेकिन लोग के इज्जत प्रतिष्ठा कम बोला लगावला के का करत अपना जाओ तनी तहकीकात के आ बात पर चलैया अब प्रतिनिधिगण के द्वारा सभी बात की बात जनता के समक्ष में आती अब हमनी के वो आदमी से हम पूछे के चाहतनी कि ये थाना परिसर में जौन बैठक 2017 में भई रहे ओमे से केहू पंच होके वो बतावे कि केहू के द्वारा सहमति मिलल बा के बनाव के रफीक भाई बारे उनका द्वारा तो कोनो सहमति निकल एकरा से 1 महीना पहले 2 महीना पहले कहनी हां तो पहले कि वो हमारे घरवा बन जाती ना हमरो हक बन माने रफीक जी के होने द्वारा तो हम कहनी कि वो काहे ना बनवा देलो तो ये चला में डाल दिया बस ये दुआ भी का कॉलम के दिया का ना कॉलेज जनता आदमी से
ओकर बाद यही लोग हम जाना रहा रउआ तू का कहला मुखिया जी का यही लोग हम जाना रहा चुप रहो रउआ कहे के बा कि यहाँ जाए चाह कॉलेज की है पर काम करे के बा तो हम कहनी कि सारा लोग सहमति बा ये बात से मैंने पूरा जनता एक्वायर बन जाए तो कहले कि हाँ सारा लोग एक्वायर बा जनता में रउआ केकरा केकरा से अपन मैंने हमार बात जितना हम मैंने जितना कॉलेज तो कि जनता सब सहमति बा सब लोग सहमति बा बने तो कनी की तब एगो तो राजेश कुंवर से हमनी के विवाद वगैरह चल रहे पहले उनकरा से बात हुई ओकरा बाद दोनों काम हुई तो मुखिया जी के लगे मुखिया जी से कहनी सके मुखिया जी ऐसे ऐसे बात कहता कि रउआ कोनो अपेक्ष डाले तो बता दिया ना डाले तो भी बता बोलें कि सब लोग सहमति बा तो रउआ बताई बात को मुँह भी बनी है कि बनाई लोगन को हमारा तरफ से दिक्कत हम महीने दी बात कहनी कि ना उनकर कहाँ कोनो दिक्कत हो तो कुछ कहते रहे कि रउआ सब जानता है एक्वायर होकर बनाओ तो बनाई ये बात तो हमनी के अपन सवेरे काम मुखिया जी लेकिन कहले कि सब जानता मुखिया जी कहले पूछले हमरा से कि सब कोई तैयार बानू तो हम कहनी हाँ जाए चाहेंगे कहते कि सब लोग तैयार बा तो रहुआ का विचार बा तो कहले कि सब लोग तैयार बा तुम ये बात और कोनो वहाँ के ना समझ में नहीं आवत पार्षद साहब ई सब कोई के नाम आवता आ मंतव्य के भेटल बुझाते नहीं सब कोई में के हमनी से पूछाई नहीं तो हमनी से पूछाओ ना इतना समाज बा अगर हमनी के कहले हो कि तो कहे वाला नु बताई जे केकरा केकरा से पूछ ले हमनी से केहू कहले हो के पूरा समाज हमनी से पूछो ऊपर हमनी के जवाब दे सब कोई के बात नहीं है पहले हां देखो जाहिर से कहले बाने कि सब समाज एकत्रित हो गइल बा एकरा से ई राय ले बना मुखिया जी से चाहे सरपंच है जो भी प्रतिनिधि वर्तमान में बा बस कि समाज सब एकत्रित हो गइल बा तैयार बा रोज में का कहत मान ली कि ये समाज में प्रतिनिधि बनैले बा तो मान ली जब समाज एकत्रित हो गइल तब प्रतिनिधि जेबी बा कहले बा ठीक है बनावो तो कि समाज यहाँ पीछे में कहले केहू को नहीं के तुम्हें बनावो तो भइल नहीं के तो मान ली कि ये सब रोगरा कहले बानी इनका से तुरंत ये चीज पूछाओ ना कि कौन समाज ये लोग के सपोर्ट मिले बा यहाँ लोग खोज के लिया होगा बाटे चीज नहीं बताइए जे केकरा से कहलो केकरा से राय कोई ना कोई जन के कहलो ना कहलो कहां हो को कहां ना है रा तो ई बताइए निर्माण भइल बा प्रशासन कर कहला खोलने में 5 मिनट में नहीं हुआ गिट्टी गिरा होगा तभी लोग देखा होगा छड़ बनाया होगा तभी लोग देखा होगा फोन आ रहा है आप 2 बजे रोड पर से घेर करके प्रशासन को ले जाकर आप वेरिफिकेशन करा रहे हैं उचित बात नहीं है कम से कम सीओ की यहाँ फोन करते थाना प्रभारी की यहाँ फोन करते बीडीओ की यहाँ फोन करते हम पूरा अर्धली फौज लेकर के आते इसको देखते ट्रेस करते कि किसके खेता खेसरा में है किसके अवेजी में है सार्वजनिक चीज़ है तो ई का स्पेशल बनाएंगे ये सब चीज़ रहा तो अब जैसे रहुआ वहाँ नाम देने की 3 आदमी के रहुआ मैंने हारी हो बड़ा जिला परिषद मुखिया जी प्रतिनिधि के मैंने इलेक्शन का है लगा इन लोग मैंने वर्तमान प्रतिनिधि को हम कहने नु मुखिया जी राजेश कुंवर सुनी नहीं बात राजेश कुंवर आइले मुखिया जी राजेश कुंवर के ऑर्डर हम राय लेनी रुकी अब हमरा के कह दी प्रशासन जब यहाँ के होनी प्रशासन आधा पौन घंटा रुको जब यहाँ के होनी तो प्रशासन पूछल जे क्या कर रहे हैं तो सर मुखिया सरपंच आ जिला पार्षद सब लोग चंदा दिलबे में केहू के ऐतराज नहीं कर एक आदमी ओकर कह दी कि चंदा देलबा सुनिए एगो गवाह कह दी ओकर कमन काजी कामेश्वर जी काल बात ना बोल चंदा वाला बात बोल रसीद वही कब वो भइल आई सुनी नारद आई सुनी आई सुनी आई सुनी कामेश्वर जी अरे रामचंद्र भैया सुनी ना हमार बात पहले कामेश्वर जी हमरा से कामेश्वर जाए भाई बात सुन कामेश्वर जी ज्यादा देर के मत करो
ईश्वर जी कहनी जे 3-4 बरिस की यहाँ की केहू कहलक जे 3-4 बरिस 5 बरिस पहले सर पर लफड़ा भइल बा जौना के कागजात बा तो यहाँ से पूछाई तो यहाँ के कहनी जहाँ कागजात बनल बा तो किस चीज का तो बाती के बांस के बना बात बोल पसंद पड़ी तो बनवाई ना पसंद पड़ी तो ठीक बा आ वही पर यहाँ के कहानी जे जेकरा से झंझट सुनी आगे गलती जेकरा से झंझट हमनी के फंसा रहे पर ओकरो से सर पूछा गइल पहले रउरा लोग के नाम आइला बा हम समाज पर धो दे अगर हम उल्लंघन कइलो कि समाज के बात कइलो लेकिन पहले ये लोग ये से नुराई ललो हां भले ये कौन पर से राय विरोध रजिस्टर सही बात यहां बोल बने लेकिन राय लेवे ये लोग ये से गइल बा एनु ए बात बोलत रह हमरो लोग लबराई वाला काम तू शुरू कर देला लबराई वाला काम तू शुरू कर देला वो आदमी में गलती बा तोरो से कहता मुखिया जी से पूछ लेनी 0-5 से कहता मुखिया जी से पूछ लेनी आई हमरा पर काहे कहता रौरा अपना मुंह से अपने कहनी हो जे हमरा लगे गइल लो हमरा लगे गइल लो तो कहल लो मुखिया जी तैयार बड़न जिला परिषद तैयार बड़न राजू सिंह तैयार बड़न रौरा काहे रोकता ना हम कहने जब सब लोग तैयार बा तो जाई बनवाई लोग दूसरे बात समझ ले समाज वाला बात तो रजिस्टर ये लोग दूसरे पढ़ले बैठे और देखिए एक रह जी छट कर रन करे से समाजकारी आपके बात होकर कोई का हालत हो जाता है मुआ के दे अपन निकाले ना फिर यहां से पूछो यहां से निकाल है कामेश्वर भाई है कामेश्वर भाई सुना का ये निकाल ले बाकी कोले बड़ा बोल बोला तोनी कोले जौन भी बात होगा फिर फेंक सो करते निकाले रामाशीष का यहाँ के जौन जमीन बा ये जमीन जौन बा ना के मुखिया के बा ना के सरपंच के बा ना के जिला परिषद के बा ठीक बा पूरा समाज के ये बात पूरा समाज के जमीन बा ना हिंदू के बा ना मुसलमान के बा सब के यहाँ चारों पूरा पंचायत के अंदर बीच में जमीन बा कहीं से बर बारात आबी जाबी आवला यहाँ सैकड़ों गाड़ी लागल अगर वहाँ के अतिक्रमण करके छेक लेता वो गाड़ी कहाँ लगे रुलइयो के लोग आवेला माधोपुर के ना रुलइयो कहीं के लोग मुखिया के बा ना सरपंच के बा मुखिया के अगर जमीन हो दोनों बगल राजेश कुंवर का तो अपन ठीके पर अधिकारी बाड़ी अगर मजदूर जमीन का अधिकारी नहीं कौन ठीक बा ऐसे कि इस जमीन पर केहू को अतिक्रमण आवे पहले हमने के समय में जारी गाई लोग हिंदू मुसलमान दोनों मिलकर हिंदुओं की यहाँ दौड़ा धराई कौनो में मत भेद ये है मेरा लोग आकर लाइन पार दिले बा तो लाइन पारियो दिले बा तब हम वो तैयारी रही लागेला तो वो दिन चल आइले अच्छा लागेला एगो जुलूस निकल रहे हम कपिल सोनी तो हेला को बेरा विक्रमा सिंह मुखिया वो बेरा घूम के हमनी के हेला का तो बाके यहाँ मिला श्रद्धा प्रेम रहे एकता रहे तब आजो एकता बा कुछ लोग सब लोग तो हम कामवा पहले के का जरूरत है वही लेखा रही ये लेखा हम रोगल चाहते हैं वो हम कुछ कहे के चाहते नहीं कहेम लगन तो कहेम अच्छा तो ई रोगल की बांस के बाद तो बहुत जगह उतने छेक ले बा अगर जो पिलर के बन जाता तब वो जगह उतने छकी अगर सब लोग के एथी बाकी ना ये चीज़ बनता तो रउआ लगन में सब लोग के तकलीफ बा से ना तकलीफ हो तो ना बनी तो तकलीफ नहीं खा बुझाता तकलीफ नहीं खा बुझा शांति से बात तकलीफ नहीं कभी बोला लाइव बुझता ए आदमी बोलो एक आदमी केहू बोलो तोरा काम बदलाओ तनी 5 गो मरे कहाँ लगेगा भाई मंदिर बना देला के बड़प्पन नहीं के मंदिर में पूजा करे वाला होके के चाहिए ऊपर तो खड़ा ही करे कहाँ केहू ना बोल रहा भाई लोग खाओ ऊ बात है एगो बात हम बतलावत रहे 5 गो एयरगन रखला मैं एगो राइफल रखला मैं काम तब तू बतलावत मैं चौकुआ पर एक उतरे दिन पर मजरुआ बा चौथा लोग घेर में रास्ता घेरा गई यही क्यों लौकत ना बस उतना है जगह के ठीक बनो सब बंद कर ऐसा
मकान में आज सभ्यता में फर्क है ना बनता टूट जाता। हर साल हमनी 5,000 7,000 रुपया खर्च करके बनाओ तनी सन टूट जाता, मगर कोनो ई नहीं के कि चलो बनाओ तनी सन जगह बा एगो पिलर बन जाई, ओकरा के रंग पेंट हर साल कर दिए, ओही जना स्थान कवर बन जाई, मूर्ति ई विचार कर लाइव नहीं चल रहा है। देखिए अब क्या हो रहा है, आपस में मिल गए कुछ सहमति से। अच्छा आप कामेश्वर जी, आप आलम भाईचारा के रूप में सबको अपना निभा रहे हैं। कामेश्वर जी बता सकते हैं आप इतना जो हमारे माधोपुर ग्राम की जनता इकट्ठा हुई है, ये क्या हो रहा है? मैं तो नहीं समझ रहा हूँ, लेकिन देख रहा हूँ, अपना दिमाग लगा रहा हूँ। आप कुछ बता सकते हैं क्या? देखिए यहाँ पर दोनों पक्ष का जो है सो जैसे तजिया वगैरह लगता है, हिंदू समाज का भी झंडा आता है, ठीक है। यहाँ पर बात विवाद बढ़ रहा था, पिलर गड़ी का बातचीत हुआ था, है जिसको बांस बली कागज लगा करके सब चीज़ होने वाला था, आज विकराल रूप से हो रहा था। पब्लिकों ने समझौता सुझाव किया कि ये चीज़ नहीं होना चाहिए, उसी के अनुरूप में जो है सो मिट्टी फिर इसको स्थगित करके जो पहले से चीज़ उसी को बरकरार करके रखा जाता है कि ये मेला लगेगा साधारण 5 घंटा 6 घंटा के लिए, और फिर लोग अपने अपने घर चले जाएंगे। विशेष इसमें बात विवाद वाला कोई चीज़ ही नहीं है। चलिए इसके लिए बहुत बहुत धन्यवाद। हमने नेट पर पढ़ा था कि ऐसे ऐसा कांड हो रहा है माधोपुर में, और समाचार पत्र में सब कुछ लिखा हुआ था, तो हमने सोचा कि मैं अपने चैनल पर अपलोड कर दूँ। इसके लिए बताने के लिए बहुत बहुत धन्यवाद आप लोग का, माधोपुर की जनता के भाइयों का। हिंदू या मोहम्मदन हम लोग भाई मिल करके इकट्ठा रह करके अपना जिंदगी गुजार करेंगे। चलिए ओके, इसके लिए धन्यवाद। चलिए।